तो इन्ना ई पंडरिया पद्दा पावन धरती नू बरचका एंग्है छोटे कोहा भाई बहिन और लोल्हा चोन्हा ख़द्द ख़र्रा और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा तरली के होरमारिन जय धर्म बआ लगेन। और एंग्है सुखु उराँव माइक संचालक और एंग्है भाई बगय नामे बल्लेन तितर पोका ती बरचकर नई पहान बाबा और एंग्है ई भाई बगय और पंडरिया पद्दा ता पहान बाबस बिरसू उराँव और ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म गही संस्थापक एंग्है चितरंजन दादा धर्म गुरु और तमाम ख़ेल अस्सू भइयो बगय बहुत जोरदार से ख़ेल अस्सा लगनय। होरमारिन रिझवा लगनय। तो ई होरमारिन इन्ना एन अपन सुसे जिया तरली के होरमारिन जमे जमा जय धर्मेस। तो इन्ना ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म नम्है चितरंजन दादा धर्म बाबासिन इन्ना चाला अयो चाल चिच्चा और बाचा के बेटा, इन्दो इल्ला देश गही सेवा नंजकय और अक्कुन समाज गही सेवा नना लक्कर रअदय। तो इन्ना सत गही डहरे नू गुचा और सत गही कत्थन तिंगते हुए इन्ना कालोय बार की इन्ना चाला अयो ही चितरंजन दादासिन इन्ना चाल चिच्चा। तो इन्ना सत प्राकृतिक सरना धर्म बैनर, तो ई बैनर नू भी बहुत छर छेर मने लक्की रई। तो सहज नू ई बैनर मा बंचकी रई, इन्ना चाला अयो चाल चिच्चा ख़ने ई बैनर बंचकी रई। तो ई झंडा नू एन्दा शक्ति रई, ईद गो बाँस गही डंडा हके, और ईद गही इन्ना मेर गही किचरी लेखे एथरा लगी, लेकिन ख़ेंसो पंजरो झंडा नू एन्दा नमा गही शक्ति रई। चाली नू, एड़पा नू बरआ लक्की रई। इन्ना चाला अयो झंडा गही रूप नू, डंडा गही रूप नू, सचमुच नू इन्ना चाला अयो तंग्है रूपन एदा लक्की रई। इन्दो लगा अज्जो इज्जो भटकरकर रहचकय, लेकिन इन्ना नम्है सज्जो किर्रा लगी बअना लेखे एंग्है जिया तो लग्गी। इसन इन्ना पूरा खुला रई, लेकिन ख़ेंसो पंडरो एरर की एन्दा सुंदर लग्गा लक्की रई। ओरे नम्है समाज एन्दा कोड़े छितिर बितिर रई। तो इन्ना नम्है समाजन ख़ोंड़आ गे हर पद्दा नू चाला अयो धर्मेस बाबा इन्ना नमा गे चाला टोंका चिच्चकी रई कि बिफे उल्ला 6 दिन इन्ना काम ननोत और बिफे उल्ला जरूर से जरूर आयोन इन्ना याद ननोत बाचा की इन्ना चाला टोंका चिच्चकी रई। असन इन्ना ओक्कोत और बरोत और प्रेम से अपन कत्थन और चाला अयोन याद ननोत बाचा की। सचमुच नू इन्ना चाला अयो नमा गे एका लेखे दुख तकलीफ मइय्याँ तिंगिया अक्कुन। इदी गे एका लेखे दुख रहचा अदिन तिंगिया। सचमुच नू चाला अयोन याद ननोत तो नम्है एन्देम कोड़हे दुखे रओ आद भी किनार मनो कालो। एंग्है एड़पा पल्ली नू बहुत एंग्है अड्डो नू अक्कुन पूरा एकदम इज्जत पोके किरकी रहचा। लेकिन एन चाला अयोन उल्ला माखा गोहरारा लगियन, एन बालियन एसन भी दवाई बिरो मा नन्तोन। चाला अयो नीनिम इन्दिरिम नन्दी, इन्दो ने एंगन सेवा पूजा नना लगेन, और एंग्है मइय्याँ समस्या बरई, अदिन नीनिम किनार ननोय बाचान। तो सचमुच नू 3 दिन मनते मनते, आ पुखा ओहरारा केरा, और एंग्है अड्डो एका हेल्लरा। एन दवाई एन्देर भी मा नंजान। बस चाला, झंडा हेद्दे काला लगियन। और ई अम्मे एंगा दवाई गही काम ननके, और झंडा हुत्ता ख़ज्जे एंगा दवाई गही काम ननके, एकसन दवाई बिरो बेद्दा कओन अयो। बस एन्नेम बअर गियन, और अम्मा नेन ओन्ता लगियन, और अस्ता ख़ज्जा नेन चीचा लगियन पुखा नू। तो ओहरारा केरा, और अड्डो एका हेल्लरा। तो ई लेखे इन्ना चाला अयो नमा गे साथ चिआ लगी। से ले एन आयो बाबा भाई बहिन निमन बआ चाहेन, एसन भी अमके काला, मती भगत भी अमके काला, चाला अयोन सोझे सोझे याद ननके, जरूर इन्दिम कोड़हे दुखे रोआद भी भोंगो कालो। और सोमवार उल्ला रहचा, एकदम पूरा बेहोश रहचा, आलिन एंग्है दोंदका रहचा, पूरा हॉस्पिटल भी जवाब चिअना लखे रहचा। लेकिन एंग्है झंडा हेद्दे केरा और अदिगे एन बस अस्ते गे गोहरारा चिच्चन, अरे ददस गही नामे लेके, ईस गही नामे लेके, नामे उच्चन, पूरा ईस गही, ये एंग्है हेद्दे ईस गही रूप एथरा हेल्लरा, आ आली तुरंत शांत मंजा केरा। और शांत मंजा की फिर समस्या बरचा पल्ल खपा हेल्लरा। और पल्ल खपचा तो अदिन पल्लन पड़ुआचका, फिर अदी आशीष अम्म चिच्चन और पूजा नंजन अस्ता अम्मन चिच्चन। तो शांत मंजा केरा। तो से ले चाला अयो, इदा कोड़हे नम्है सहन और शक्ति, नम्है चाला टोंका ता ख़ज्जन, एका लेखे होना है, शक्ति रई से ले। तो इन्ने इन्ने लेखे रोगी आलय नम्है चाला अयो साथ और सहारा चिआ लगी। तो नमा गे अरखी झरन थोड़ी सुन कम ननोत, भाइयो बग्गे, बहिन बग्गे तो बहुत एथरदत एकसानुम, लेकिन भाई बग्गे बहुत कम एथरनय। से ले एन बआ चाहा लगेन कि एन्ने नशा अम्म तरुम गा, अक्कुन दिम बिरसू बाबस बाचस कि रोहितासगढ़ ती एका लेखे नाम बरचकत। नशा अम्म ती डुबुरकत और इन्ना अस्ती के नमन कुदाचा कि इन्ना छोटा नागपुर नू इन्ना चल बरचकत। तो इसन भी नाम मा मेनोत, होले एकसन कालोत। उत्तर हूँ हिमालय, दक्षिण हूँ समुंदर, अक्कुन एकसन कालोर। तो इदी गे भी छोटे कुन डंडी बेंजा रागे ती बआ लगेन। ई नशा अम्म तरो रोहितासगढ़ डुबीरा हीरा मला मेनरा ले नगर। इसन कालोर ई परती जरा ती मुंजूरा। आज भी जला का मुंजूरा। नकुनु कुँड़ुख़ रअने की इसन कालोर। आलोर नकुनु कुँड़ुख़ रअने की इसन कालोर। सच्चे में अक्कुन नम्है जुबी जलका परती धरती हुरमी बेड़ारा केरा। एकसन कालोर, इन्ना नसा में तुरु डुबरोर, हुरमी तुरु डुबरोर, धरम करम तुरु डुबरोर, होले एकसन कालोर। इन्ना नमा गे आदिवासी जमीन मा बिसरना चाही और मा बिसरो। अन्ने लेखे नाम इन्ना ई धरती नू रअना गेच्छा नमा गे जरूर इन्ना धरम करम नन्ना अक्कय चाड़ रई। से ले हे एंग्है आयो बाबा भाई बहिन गुट्ठी आयो, इन्ना प्रार्थना सभा बरदत तो जरूर से जरूर कुछ नीकिम बअनय, अदिन मेन्ने की कले और अपन अमल नन्ना की जरूरत रई। से ले हे आयो बाबा भाई बहिन, नाम बहुत सुंदर इन्ना ई पद्दा नू बरचकत प्रार्थना सभा तो बहुत सुंदर इन्ना नमा गे सोच विचार अपन अपन पद्दा नू एन्ने उन्दुल उन्दुल प्रार्थना सभा उइयोर, ताकि हुरमी गुस्ता आलत कालोत और नम्है समाजन मजबूत ननोत और आदिवासी सत प्रकृति सरना धर्मन मजबूत जरूर ननोत। ननोत का मला? तो से ले नमा गे जोर से आयो बाबा, जोर से। भाई बहिन एन्ने सोच उइना रई।